जय धर्मेस। एन चितरंजन उराँव बआ लगदन इन्ना कि नम्है कुँड़ुख़ समाज नू बहुत सारे अच्छाई रई, आ अच्छाई की चर्चा नन्ना की जरूरत रई। तो इसन जो मुड़मा शक्ति खुटा अड्डा नू जो अच्छाई रई और अच्छाई के साथ साथ नू इस्ते के लिए जो अच्छाई काला लगी रई, आ कानन नमा गे होरमर गे अख़ना चाही और अक्का के बाद नू नम्है जिंदगीन ठीक नन्ते हुए नम्है समाजन एकासे ठीक ननोत। इन्ना जरूरत रई नमा गे ओन्टा ओन्टा, ओन्टा ओन्टा, ओन्टा ओन्टा आलत अपने जिंदगीन ठीक ननोत और धरम की प्रति लगाव ननोत, धरम नू जोड़रोत, झंडा की महत्तन अख़ोत, नम्है समाज की रीति रिवाज अख़ोत और खुद अक्का के बाद नू समाज ता आलारिन तेंगना की काम ननोत। और आर की मइय्याँ, आलर की मइय्याँ, ओन्टा ओन्टा आलर मइय्याँ बहुत सारे निराशा रई, बहुत सारे कमजोरी रई, बहुत सारे निराशता जो मंजकी केरकी रई और मानसिक स्थिति कमजोरी मंजकी रई, आदिन ठीक नना गे इन्ना ई शक्ति खुटा अड्डा नू बरना जरूरी। ई शक्ति खुटा अड्डा नू बृहस्पतिवार के भी बहुत बढ़िया से बिनती भजन मनी और एतवार उल्ला भी ख़द्दर नेखा छुट्टी गुट्ठी मनी आर हूँ बरनर और इसन बिनती भजन मनी बढ़िया से संस्कार और सुंदर नना गे काम मना लगी रई। तो इस्ते के लिए जो बिल्ली एथरा लगी, आ बिल्लिन कोट्टे एथरा गा तागरा और एथरा लगी, लेकिन फिर भी नमा गे कहीं न कहीं और कमजोरी रई, आ कमजोरी नमन गेच्छा नन्ते हुए सुंदर सा बिल्ली एदना की काम ननोत। तो ई शक्ति खुटा अड्डन ता नम्है पहान बाबस नमन अक्कुन बहुत सुंदर और बढ़िया संदेश चिओस। तो एन पहान बाबासिन बओन कि नीन जोर से थोड़ा सा कछनखरअर की अपना आदिवासी समाज और आदिवासी परिवारन बढ़िया से संदेश चिआ। जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना इसन ये नम्है शक्ति खुटा धर्म गही नम्है हुरमिन ती महमा, हुरमिन ती मतलब नम्है आदिवासी गही जतई भी ई राजिन ती लेके हुरमिन ती लेके मतलब इसन नमा गे चुनार की केरका रअनर, चुनार की इसन नंजर नम्है धर्मन इस्ते किरिम नमा गे हुरमी तरा गोट्टा राजी नू इस्ते किरिम नम्है धर्म प्रचार ननर की, मतलब गोट्टा राजी नू नम्है धर्मन प्रचार ननर की हुरमी अड्डा नू दव लेखा अक्कुन हुरमी गुसन पूजा पाठ, सरना गही रीति रिवाज, धर्म गही रीति रिवाज, रअना गही रीति रिवाज, एकासे चलरोत, एकासे ननोत, अन्नेम इदी गही रीति रिवाज तो मतलब नम्है कुँड़ुख़र होरमर अक्कुन ओन्टा डहरे नू काला लक्कर रअनर और ओन्टा डहरे नू नमा गे होरमत गे काना रई। ये नम्है धरती नू जैसे नमन धरती नू करम जनम चिचका धर्मेस, तो कुछ नमा गे होरमा आलर धर्मेस गही नामेन पैरी पुतबा की याद पुकार नना गे चाला अयो नू धर्मेसिन एकसानुम काले काम नना गे, एकसानुम इन्द्री नू निंगन अच्छे तक मन चखो और नम्है ख़द्द ख़र्रा जे जो भी बरनर इसन ती नमा गे धर्मेस गुस्ते आशीर्वाद हर बिफे होअर गे कानर, आर गे एड़पा पल्ली नू सुख संपद जरूर धर्मेस आशीष दुआ कृपा चिअर की सारा चीजन मनकमतन पूरा नन्दस। और जो भी ख़द्द ख़र्रार इसन स्कूल उल्ला, इतवार उल्ला इसन प्रार्थना बिनती नना बरनर, आर गे धर्मेस आशीष कृपा तरती दया ननके आर गे पढ़ना लिखनन जरूर दया ननर की आगे तरा बढ़बास, ज्ञान चिअदस, बुद्धि चिअदस, सारे चीजन मनकमतन आस गे पूरा नन्दस। तो इन्दम बार किन होरमन इसन में जय धर्म नन्दन, होरमन जय धर्म बेटी। तो इसन पहान बाबस केतना बढ़िया अपन इस्ते के लिए संदेश चिआ गे चिच्चस और चिअना की कोशिश नना लक्कर और लगातार इस मतलब बहुत साल ती पैरी और पुतबा रिश्ता देख रेख और इसका साफ सफाई और इसका पूजा पाठ ई बाबस दिम मतलब नना लक्कर रअस। तो इसिन होरमा आलर चिन्हा और एन्ने एन्ने नम्है जो पद्दा खेप्पन ता पहाने रअनर आरिन हूँ कम से कम रोज तो पोल्लो लेकिन कम से कम बृहस्पतिवार उल्ला सरना अड्डा नू बरना गे प्रेरित नना और प्रेरित नंजका के बाद नू एन बआ चाहोन कि इन्ना मांडर क्षेत्र ती एन बआ लगदन चितरंजन उराँव, एन बआ चाहोन कि इन्ना नमा गे एकअम क्षेत्र नू रअदत, चाहे पढ़ाई क्षेत्र नू रअदत, चाहे नौकरी पेशा नू रअदत, चाहे खेती गृहस्थी नू रअदत, या राजनीतिक क्षेत्र नू रअदत, चाहे सामाजिक क्षेत्र नू रअदत, नमा गे इन्ना ओन्टा मिल के चलरना की जरूरत रई। एन इसन बआ चाहोन कि नम्है इस मांडर विधानसभा क्षेत्र नू बहुत ही बढ़िया नम्है रिजर्व सीट रई। नम्है होरमा आलर का नम्है दिम चोचका नू हुरमी पार्टी नू, फिर भी नाम आपस नू लड़आ लगदत, आपस नू परेशान रअदत, नामिम इन्ना हारआ लगदत भी, नामिम इन्ना जितआ बरआ हूँ लगदत और नामिम इन्ना एन्दरा नना लगदत, नम्है समाजन समटअना की कोशिश नना लगदत। लेकिन कहीं न कहीं नमा गे इस चीज का ध्यान देना, चिअना की जरूरत रई कि नाम इन्ना कुन वोट खतम मंजा केरा, परिणाम चाहे जो भी मनो, होरमा पार्टिन ती मिलरअर की या होरमा आलर ती एन बआ चाहोन कि पार्टी उर्टिन ती मइय्याँ चोअर की इन्ना समाज की अड्डा नू बरा, चाहे एकअम पार्टी नू रअदर। इस्ता जो विधायकर बरनोर आरिन हूँ एन चाहोन कि कम से कम बृहस्पतिवार वाला नीम हूँ सरना अड्डा नू बरा, शक्ति खुट्टा अड्डा नू बरा, और जे हारआलदर या हारचकर या चोचकर अदर होरमा आलर सरना नू बरा से, एकासे नम्है समाज मल परदो, जरूर परदो। लेकिन नीम अगुवाई नना लगदर, खाली कत्था कछनखरोर कि एन सरना गही कोड चितोन, सरना एन्ने ननोन, अन्ने ननोन। लेकिन बाचको मल मनो, नीन बरा, हर बिफे के बरा, और बरओ तब भी नम्है समाज नू बहुत सुंदर और होरमर गे एख मनो, और होरमर गे एख नन्ते हुए आगे परदा। एम बहुत सारे नम्है इन्ना समाज नू बहुत सारे गरीब गुरबा, कम पढ़चका लिखचका आलर, आरिम सरना नू बरअर की छटा ननर, आरिम पूजा पाठ ननर, आरिम देखभाल ननर, और पढ़ू लिखोर जेतना अगुवाई नंजका ननर या आगे तरा कानर, आर केवल एन्ने ननर, अन्ने ननर, आर की बअनर केवल और मल नना लगनर। तो इन्ना ई शक्ति खुटन ती एन बआ चाहोन और एन निमन ती आग्रह ननोन कि जरूर जरूर बृहस्पतिवार उल्ला बरना की कोशिश नना, होरमा आलर मिलरअर की। तो एन इवंदम कत्थन बअर की अपना कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।